2 दिन पहले ना मेरे साथ एक ब्लंडर हो गया। मैंने सोचा कि आपके साथ शेयर कर लूँ, शायद आपके भी ना ये जो है ना वाक़या जिससे मैंने सबक सीखा ये काम आ जाए। यहाँ पर मैंने ना इस तरह से सिरप रखा हुआ था, खांसी वाला सिरप, क्योंकि रात को ना अचानक ही कभी-कभार मुझे या बच्चों को लग जाती है खांसी, क्योंकि मौसम जो ऐसा हो चुका है। तो रात को सोते हुए ना, ये मेरी चारपाई है, मैं इसी पर सोई हुई थी, तो मेरा ना हाथ इस पर लगा, सिरप नीचे गिर गया। मोबाइल इधर रखा हुआ था, वो भी जो है ना चार्जिंग पर लगा हुआ था। इस तरह से करते-कराते क्या हुआ कि सिरप तो ख़ैर नीचे गिरा, वो तो बिल्कुल ना सुबह तक हो चुका था पूरा, यानी कि टोटल जो है ना वो रुड़ चुका था, यानी कि गिर चुका था। जिसके बाद मुझे बड़ा अफ़सोस लगा कि इतना महँगा सिरप और उसका ये हाल हो गया। रात को सारा जो है ना वो ज़ाया हो चुका था। और मोबाइल जो है ना यहाँ से कभी-कभार चार्जिंग पर लगाने के बाद गिर जाया करते थे। मैं इतनी परेशान कि मैंने कहा इसका मैं क्या हल निकालूँ। तो मैंने ना जो इसका हल निकाला है ना, आज मैं वो आपके साथ शेयर करने लगी हूँ। सो वेलकम टू स्मार्ट ब्यूटीफुल वर्ल्ड व्लॉग। मेरी प्यारी सी बहनों, घबराया मत करें। जब भी कोई टेंशन, कोई परेशानी बन जाया करे ना, तो उसका हल निकालने की कोशिश किया करें, बजाय इसके कि शोर शराबा करें। हम वो जो है ना औरतें हैं अल्हम्दुलिल्लाह, कि हम जिन खुद पर जितना फ़ख्र करें कम है। अल्हम्दुलिल्लाह हम मुसलमान हैं और हम पाकिस्तानी हैं, ठीक है जी। तो हमें जो है ना हिम्मत से हर काम को अगर हम खुद करने की ठान लेना, तो मैं समझती हूँ कि हम हर काम खुद कर सकती हैं घर का, ठीक है जी। घर के अंदर रहते हुए ना ये छोटे छोटे जो काम होते हैं ना, हमें इन पर जो है ना किसी पर डिपेंड नहीं करना चाहिए, हमें खुद जो है ना स्टेप लेना चाहिए। मिसाल के तौर पर ये ड्रिल मशीन जो आप देख रहे हैं ना मुझे चलाते हुए, ये मैं कई दफ़ा घर पर ना इसी तरह के छोटे मोटे काम करते हुए चला चुकी हूँ। तो मुझे इसका काफ़ी जो है ना एक्सपीरियंस हो चुका है, मेरे लिए ये चलाना बहुत ही आसान है। तो ये जो टोकरी मैंने आपको स्टार्ट में दिखाई है ना अभी, ये मैंने लगाई हुई थी बाहर सेहन में। तो अब ना इसका सेहन में तो कोई जो इतना ना ख़ास काम नहीं था, तो मैंने सोचा क्यों ना इसको उतार कर ना तो मैं अंदर लगा लूँ। क्योंकि ये जो सिरप और इस तरह की ये जो रात को इस्तेमाल करने वाली जो क्रीम्स होती हैं, वैसलीन वगैरह और सिरप हो गए, बच्चों से रिलेटेड कुछ चीज़ें होती हैं उनकी ज़रूरत की, और इसके साथ साथ जो चार्जर वगैरह होते हैं, ये सब कुछ जो है ना मुझे चाहिए होता है बिल्कुल अपनी चारपाई के नज़दीक। तो मैंने सोचा कि चलो जी इस टोकरी को बाहर से उतार कर लगाती हूँ ना अंदर, क्योंकि बाहर इसका कोई इतना काम ही कोई नहीं था। तो मैं आपको ये बताना चाहती हूँ आज की अपनी इस वीडियो में कि हम अल्हम्दुलिल्लाह ये छोटे-छोटे जो घर के काम हैं ना, अगर हम खुद करना चाहें ना, तो ये कोई इतना बड़ा काम नहीं है। तो मैंने सबसे पहले टोकरी को ना इस तरह से दीवार के ऊपर जहाँ मुझे इसे फिट करना था, मैंने ना इसके जो है ना होल्स में इस तरह से पेंसिल के साथ पहले मैंने कील के साथ निशान लगाया, क्योंकि दीवार पर ना इस तरह से वॉलपेपर लगा हुआ है, तो वो सुराख मुझे नज़र नहीं आ रहे थे जो मैंने कील के साथ लगाए। तो फिर मैंने दोबारा से ना पेंसिल के साथ निशान लगाया, जो कि फिर जो है ना मुझे बिल्कुल उनकी समझ आ गई कि कहाँ जो है ना मुझे सुराख करना है। तो जब ये ड्रिल मशीन चलाते हैं ना, तो थोड़ा सा ना ऐसे दिमाग में ना ऐसे अजीब सा ना ऐसे डर सा होता है कि ये इतनी इसकी आवाज़ खौफनाक किस्म की होती है ना, थोड़ा सा डर ज़रूर लगता है। तो बहरहाल जब हम इसको बार बार इस्तेमाल करते हैं ना किसी चीज़ को, तो बंदा यूज़ टू हो जाता है, तो फिर बंदे को आदत पड़ जाती है, समझ में आ जाता है कि ये इसका ना इस्तेमाल किस तरह से करना है। तो कहने का मकसद ये है कि घर में ना इस तरह की मशीनरी और कुछ औज़ार जो होते हैं ना, वो अगर हम घर पर रखें, बजाय इसके कि हम फ़ज़ूल जो किस्म की शॉपिंग होती है उस पर पैसा ज़ाया करें, मैं समझती हूँ कि घर की इस तरह की चीज़ों के ऊपर जब हम पैसा लगाएंगे ना, तो बहुत सा हमारा जो पैसा भी बचेगा और वक्त भी बचेगा। तो बिल्कुल हाँ, एक बात मैं आपसे क्लियर करना चाहूँगी कि यहाँ पर ये देखें, ये जो है ना इसको ना आम तौर पर हमारे यहाँ तो गट्टियाँ बोला जाता है, जो दीवार में फिट करते हैं और उसके अंदर जो कील जाता है। अब उर्दू में इसे क्या कहते हैं मुझे पता नहीं है, अगर आपको पता है तो मुझे ज़रूर कमेंट में बताइएगा। तो कहने का मकसद ये है कि ये जो है ना मेरे पास न्यू नहीं थी, तो मैंने दीवार में से ना बाहर से तोड़ के मैं लाई, तो ये ना आधी निकल आई और आधी रह गई। तो खैर मुझे ना मतलब मेरा ये काम इसने चला दिया, मुझे ना टेंशन नहीं बनी, यही ओके हो गया ना। अच्छा, मैं बात ये कर रही थी कि आपको मैं एक बात क्लियर करती चलूँ कि आप ये ना समझें कि मैं आपको मतलब मना करना चाह रही हूँ कि आप अपनी जो एक्सेसरीज़ होती हैं या आपकी ज़रूरत की जो चीज़ें होती हैं आप उन पर पैसे ना लगाएं, लगाएं बिल्कुल लगाएं, लेकिन साथ में बिल्कुल हाँ एक बात कि उनको जो आप इतनी मतलब चीज़ें आप ख़रीद रही हैं, क्या आपके वो किसी काम की भी हैं? बेशुमार कपड़े जूतियाँ यही ख़रीद ख़रीद कर रखना और फिर बाद में इनको कुछ देर पहनने के बाद इनको दे देना
دینا کسی کو بھی، تو میں سمجھتی ہوں یہ فضول خرچی ہے. کسی کی ہیلپ کرنا یہ اور چیز ہے، اور فضول خرچی کرنا یہ اور چیز ہے. تو اس طرح سے میں نے جناب اپنی جو ٹوکری ہے نا اس کو دیوار کے ساتھ فٹ کیا، اور یہ ساری چیزیں جو 1 بائی 1 میں نے نا یہاں پر جو آپ دیکھ رہے ہیں نا ونڈو یہاں پر رکھی ہوتی تھی. تو جس سے مجھے بڑی دقت ہوتی تھی، کیونکہ ذرا ہاتھ لگنا تو یہ چیزیں نیچے پریشانی بنتی تھی. تو خیر میں نے یہ ساری چیزوں کو نا اس طرح سے یہاں پر مینیج کر لیا. تو میری پیاری سی بہنوں گھبرایا مت کریں، اس طرح کا جو چھوٹا موٹا خرچہ ہے نا جو گھر کی ضرورتوں کے اوپر بھی جب آپ کریں گے نا، یقین جانے آپ کو اتنا اچھا لگے گا، اتنا مزہ آئے گا کہ جب گھر کے کام آپ خود اپنے ہاتھوں سے کریں گی نا تو وہ ایک تو تسلی بخش ہوں گے، دوسرا آپ سیٹسفائیڈ ہوں گے کہ یہ کام میں نے خود کیا ہے. ٹھیک ہے جی. تو میں جب اس طرح سے گھر کے کام کاج کرتی ہوں یا اس طرح سے چھوٹی چھوٹی مشینری میں خود اپنے ہاتھوں سے خرید کر لاتی ہوں نا، تو مجھے تو بہت ہی اچھا لگتا ہے اور بہت ہی میں سیٹسفائیڈ ہوتی ہوں کہ جو پیسے تھے نا میرے وہ ضائع نہیں گئے ہیں. تو میں آج کی ویڈیو میں یہی آپ کو میسیج دینا چاہوں گی کہ آپ بھی نا گھر کے کام کاج اس طرح سے کرنے کے لیے نا اس طرح کی جو مشینری ہوتی ہے نا وہ اپنے گھر میں ضرور رکھا کریں. جس طرح مثال کے طور پر ڈرل مشین ہو گئی، پلاس ہو گیا، اس طرح سے پیچ کس ہو گیا، اور اسی طرح سے نا سو آن کی چھوٹی چھوٹی چیزیں، ٹیسٹر کی بھی کافی دفعہ ضرورت پڑتی ہے. تو میں تو جناب اس طرح کی چیزیں جو ہے نا وہ میں اپنے گھر رکھتی ہوں. اب جو ہے نا میں سیٹسفائیڈ ہوں کہ اب یہاں سے جو چیزیں میں رکھا کرتی تھی وہ نیچے نہیں گرے گی، پریشانی نہیں بنے گی. تو میرا جو نقصان ہوا سیرپ کا دیکھیں میں نے وہاں سے سیکھا، اور اب میں نے جو ہے نا یہ کیا. اب امید کرتی ہوں کہ اب نیکسٹ ٹائم میرا جو ہے اس طرح سے نقصان بھی نہیں ہوگا، اور چیزیں بھی جو ہے نا اچھی طرح سے میں نے مینیج کر لی ہیں. تو میری پیاری سی بہنوں، آپ کو آج کی ویڈیو میں میرا جو میسیج میں آپ کو دینے کی کوشش کر رہی تھی کہ ہم گھر کی جو مینجمنٹ ہے نا وہ اس طرح سے خود بھی کر سکتی ہیں. ہم چھوٹے چھوٹے جو کام ہوتے ہیں یہ سمجھنے کہ ڈرل مشین سے ریلیٹڈ، ہاں ایک بات ضرور میں آپ کو کہنا چاہوں گی کہ بعض اوقات جو ہے نا کچھ کام جو ہوتے ہیں وہ ہیوی قسم کے ہوتے ہیں، وہ ہمارے بس کی بات نہیں ہوتی ہے، وہ ہمیں مردوں ہی سے کروانے چاہیے. ٹھیک ہے. لیکن کچھ جو چھوٹے موٹے گھر کے کام ہوتے ہیں نا وہ ہمیں خود کر لینے چاہیے. تو میرے چینل پر آپ کو اس طرح کی بہت ساری ویڈیوز ملیں گی. اپنی جو ہے نا میں نے آٹو مشین سے ریلیٹڈ اس طرح کی ویڈیوز ڈالی ہوئی ہیں، اور بھی کئی طرح کی ویڈیوز میں نے ڈالی ہوئی ہیں. تو آپ نے ضرور ان کو نا وزٹ کرنا ہے. لیں جی فائنل ٹچ آپ دیکھ لیں. اب جو میری ونڈو ہے نا وہ بالکل بیچاری جو ہے نا شکر ہے صاف ستھری ہو چکی ہے، کلین ہو چکی ہے. آج کی میری یہ ویڈیو آپ کو کیسی لگی آپ نے مجھے ضرور کامنٹ کر کے بتانا ہے. میری ویڈیو کو آپ نے لائک بھی کرنا ہے اور شیئر بھی کرنا ہے. اور اگلی ویڈیو تک کے لیے اپنا ڈھیر سارا خیال رکھیں. چینل کو سبسکرائب کریں. اللہ حافظ.